सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। निजी रॉकेट विक्रम 1 के कैल गेल सफल परीक्षण। मानसून सत्र कल से आज दल कर रहलन हे अपने में मंथन, तब उन्हें सर्वदलीय बैठक भी आज बोलावल गेल हे। आर्टिकल 370 सबला नीमन फिल्म बनल, यामी सर्वश्रेष्ठ अभिनेत्री घोषित कैल गेलन। लॉरेंस गैंग आमिर खान के दिलक हे धमकी। पहिलका दिन पटना में हेलीकॉप्टर से सैर करे लेल 1 महीना के बुकिंग एकदम से फुल हो गए। राज्य भर के 551 आदर्श स्कूल के लोकार्पण आज कैल जाए। सोनम वांगचुक अस्पताल से करतन अनशन, वो सफदरगंज अस्पताल में हत भर्ती। बारिश के चलते आम अमरनाथ यात्रा तत्काल रोक देवल गेल है। पश्चिम बंगाल में अवैध कार्यालय पर चलल बुलडोजर, अभिषेक बनर्जी कैलन विरोध। अहमदाबाद में अवैध पटाखा फैक्ट्री में विस्फोट होवे से 9 आदमी के है मौत के खबर। एलओसी पर फायरिंग हो रहा है। अमेरिका दुनिया भर में फैलल अमेरिकी सभे से कहलक है कि वो रहथन अलर्ट। अमेरिका ईरान पर कर रहा है लगातार ये हमला, उन्हें ईरान भी अमेरिकी बेस पर कैलक है हमला। जॉर्डन में 2 गो अमेरिकी सैनिक के मारे जाए के है सूचना। बलूचिस्तान पाकिस्तान से अलगे होए के कर रहा है ऐलान। यूक्रेनी ड्रोन हमला में रूस के तेल डिपो पर 7 मजदूर के है मौत के खबर। गया जिला के 25 गो आदर्श विद्यालय के सीएम आज करतन ऑनलाइन उद्घाटन। नाला पर अतिक्रमण देख के आयुक्त भड़क गेलन और 24 घंटा के अंदर एकरा खाली करावे के दिलन ऑर्डर। फतेहपुर बोरवेल जे खुला हल ओकर संवेदक पर कैल गेल है प्राथमिकी दर्ज। मुफस्सिल थाना क्षेत्र में शादी के कुछ देर बाद दुल्हन गहना जेवर और रुपया पैसा लेके हो गए फरार। आओ अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप में इंग्लैंड फ्रांस के 6-4 से हरा के तीसरा स्थान पर रहल। आज 12 बजे के बाद स्पेन और अर्जेंटीना के बीच खेल जाए फाइनल मुकाबला। इंग्लैंड के साथे तीसरका वनडे मैच आज। भारत और इंग्लैंड दोनों 1-1 के बराबरी पर हत। विश्व बैडमिंटन के शुभंकर बनल पीको और उन्हें जापान ओपन के फाइनल में जगह बना लेलन सिद्धू। फाइनल में सिद्धू के मुकाबला यामागुची से होए थे। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।